जोहार, मैं अगस्तुस करकेटा माल माल पंचायत समिति का रिकर आगे मैं पूर्त कर्मदक रही हूँ और मैं एखन रांगामाटी ग्राम पंचायत से माल पंचायत समिति रांगामाटी कर 11 सीट में मैं निर्दल प्रार्थी के हिसाब से मैं खड़ा हुई हूँ। रौरे मर से मोरे है अपील है जे आने वाला त्रिस्तर पंचायत चुनाव चुनाव में तोहरे मन माल पंचायत समिति कर जो अगस्तुस करगट्टा के इस चिन्ह में वोट दे करके, बहुमत दे करके, जितना भी माँ बहन आई, हमने के काका बड़ा जितना भी आया है, सब तोहरे मन के वोट दे करके विजय करावा। मोर एक ठो आवेदन है, उन्हीं से मोर प्रार्थना है। मैं यह कहे चाहूँ, रांगामाटी ग्राम पंचायत में बहुत ही पानी का समस्या है, घर का समस्या है, रास्ता का समस्या है। मैं जानो ना निदाम बगान में पुल और रास्ता का समस्या है। मैं जानो ना गुर्जन बगान में पानी का समस्या है। मैं जानो ना निदाम बगान में पुल का समस्या है। मैं जानो ना हमने कर माल नदी में वहाँ समस्या है रास्ता कर। ये समूचा समस्या जितना भी है, तोहरे रौरे मन सबे जानला, जितना भी हमने के माए बहन सबे जानला जे मैं अगस्तुस के बेटा कोनो भी काम के संकल्प ले उन्होंने करके मैं छोड़ो नहीं। मोर ये है, मैं पहले से एखन से कहीं मोटा मोटी 30 बच्छर से मैं राजनीति में आऊँ, लेकिन राजनीति आज मोके कोनो कारण से मोके आज सीट नहीं दिलाए। मैं मजबूरन हुई करके आज मैं निर्दल प्रार्थी के हिसाब से मैं खड़ा हूँ। तोहरे कर मोके इकर में तोहनी कर सहयोग लगी, तोहनी कर मोके आज यदि जीता बा तो मैं आगे काम करे सकबू, रौरे मन कर सेवा करे सकबू। मोर यही आवेदन और तोहरे से प्रार्थना है।